छिनारी पर माई का करे नीम पर चढ़ल करई तो मरचाई का करे नीम पर चढ़ल करई तो मरचाई का करे कबे हो गइलू खेला हर माई का चंदन के दीदी चढ़े खजूर नीचे से लइका पे खजूर चंदन के दीदिया चढ़े खजूर नीचे से लइका पे खजूर। अरे पंकज जी आप इतना सारा पुरस्कार लेके बहुत बहुत धन्यवाद शाहपुर की धरती से बहुत बहुत धन्यवाद दिल से। आ गाँव के गदहाया वेला का टॉर्चन कइले आवेला चंदन के फुआ चढ़े खजूर नीचे से लइका पे खजूर। हो गए हमार तो होते बा कि लाल मरचाई हाला हल के पिसाई तनी मोबाइल बंद करे भाई 2 मिनट आ कबे आके पीठा पथो पाई लाल मरचाई हाला हल के पिसाई कबे आके पीठा पथो पाई तहारा भभाई तो हमारा मजा आई हो तहारा भभाई तो हमारा मजा माई हो सुनो हमने की कहत एके कहत तहार चाची हमार भुवर चाचा के पुछतावे को हमर चाची नहीं हमने की कहत आइयो दादा भुवर चाचा जंत्र के हो विधायक हो उनका संगे 5 जना 10 जना औरी रहेला आउ का दशा होई दादा चाची कदी में चाचा नहीं रंगा तो भागे लगी है कबे आ हां आ कबे आके हमारी दुवरिया चंदन बैठे अपन बहिनिया ले बैठे हमारी दुवरिया चंदन बैठे अपन बहिनिया ले बैठे